टीवी सीरियल अनुपमा का आज यानी कि सोमवार के एपिसोड देखने के बाद दर्शक का गुस्सा और खुशी दोनों साथ नजर आई। डिज्नी प्लस हॉटस्टार पर एपिसोड रिलीज भइले के कुछ देर बाद सोशल मीडिया पर हैशटैग अनुपमा और मान मैजिक स्टिल ऑन ट्रेंड करे लागल। मुश्किल वक्त में अनुपमा का एक बार फिर अनुज कपाड़िया के याद कईल फैंस का दिल जीत गईल बाटे और उहे एक बार तोसू का घटिया हरकत देख लोगों का गुस्सा सातवें आसमान पर पहुंच गईल बाटे। यही तरह एगो शख्स लिखना, खुशी में शाह याद आवतना और मुसीबत में अनुज, बस इहे अनुपमा का बा पूरा कहानी। अनुज प्लीज अगर आध्या के तोहार जरूरत बा तो उनकरी लगे जा। आध्या तोहार अच्छे बुरे और बहुत बुरे वक्त में साथ खड़ी रहली, लेकिन अनुपमा कबो ना रहली। सोशल मीडिया पर एगो फैन लिखना, अनुज बाना ना ऊ हमके कुछ ना होके दिहा तो हम आपके बता दें कि ऊ हमेशा तुम्हारे साथ चट्टान की तरह खड़ा रहिया, काहे से कि ऊ अनुज कपाड़िया हवा। लेकिन तू का कहलू अनुपमा, का तू कबो उनके साथ खड़ा रहलू? जब अनुज के जरूरत रहल तब तक तू कहलू कि तोहार प्रॉब्लम है तो खुद देख ल। उहे एगो फैन लिखना, अनुज बाना ना वो हमके कुछ ना होके दिहा, सब ठीक हो जाई। उनकर दिल तोड़ा टुकड़ा टुकड़ा कर दा, लेकिन फिर भी वो हमेशा तुम्हारी सपोर्ट में खड़ा रहिया। अब जहां एक तरफ ये सीन देख के फैंस के खुशी और तकलीफ दोनों बाटे, तो उहे वनराज शाह और तोसू की वजह से लोगों को गुस्सा भड़क गई बाटे। वनराज शाह, लीला और तोसू का अनुपमा के चोर कहल फैंस के नागवार गुजरा ताटे। एगो शख्स सोशल मीडिया पर लिखना, ई बोलता ना कि अनुपमा के लग्जरी का आदत पड़ गई बाटे, तो उसे और उम्मीद का रखल जा सकेला सेल्फिश वनराज। ए स्टोरी पर आपका का कहे बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीपी भोजपुरिया।